सुन न गा, ए मेर प्रिंसिपल रूम कोन मेर हे? मैं कॉलेज म नवा प्रोफेसर आए हूँ। त तोर बाप के नौकर हों बे, जउन मैं तोला पता बताहूँ? कैसा का कार्टून आदमी है यार, पता पूछ रहा हूँ तो कुछ भी बोल रहा है, बता नहीं सकता क्या? काबर बताहूँ बे? का सोच के मोला पता पूछत हस? अरे, मैं समझेंव ते ये कॉलेज के चपरासी होबे। अबे, दुहूँ घुमा के, एक ठन दांत नी बांचे। अबे टकलू। चपरासी बोलथस बे? घटिया आदमी, मिल तोला फेर मैं बताहूँ। अबे टकलू, डामर, दिखता तो चपरासी जैसा है और देखो तो पावर प्रिंसिपल से भी ज्यादा। यह का हे? प्रिंसिपल के कमरा अउ प्रिंसिपल ह नदारद हे। देखे ल पड़ही, कोन हे प्रिंसिपल यहाँ के। क्या ज्यादा बात कर रहा है? सस्पेंड कर दो साले को। क्या विधायक का भाई है? साला मेरे को जानता नहीं है, वाट लगा दूंगा मैं उसकी। निकल गे बेटा होशियारी, अब आस लाइन में। चपरासी बोला था साला मेरे को, और क्या बोला? टकलू। I am sorry sir, मैं नहीं जानत रहे हूँ कि आप यहाँ के प्रिंसिपल हरो। ते यहाँ पढ़ाबे या अइसने टाइम पास करबे? नहीं सर, मैं यहाँ पढ़ाए बर आए हूँ, अउ मैं आप ला माफी मांगत हूँ जी। ठीक हे, तोला माफ कर देंव। फेर एक बात याद रखबे, तैं कॉलेज में कोनो ला इज्जत देबे चाहे झन देबे, फेर मोर इज्जत तोला करे ला पड़ही। आपेच के इज्जत करहूँ सर, ये मोर प्रॉमिस हे। मोगाम्बो खुश हुआ।